नासिर सिंध हाई कोर्ट सखर बैंड सरकारी खातन में ग्रेड 1 खां 4 ताईं जी नौकरियों हकदारन के न मिलण खिलाफ गडल दरख्वास्तन ते बुधणी 26 नवंबर ताईं मुलतवी करे छड़ी आहे। इन हवाले सां अपडेट वठूं था इनायत भट्टी खां। इनायत, छा वधीक अपडेट आहे इन हवाले सां? जी बिल्कुल, सिंध हाई कोर्ट सखर बेंच में ग्रेड 1 खां 4 ग्रेड ताईं सरकारी खातन में नौकरियों न मिलण खिलाफ गडियल दरख्वास्त में बुधणी थी आहे। कमेंट दाख़िल न थियण ते 26 नवंबर ताईं अदालत बुधणी मुलतवी करे छड़ी आहे। सिंध हाई कोर्ट सखर बेंच बरुकिनी बेंच जस्टिस जुल्फकार अली सांगी ऐं जस्टिस अब्दुल हामिद भुरगड़ी ते मुश्तमिल आईनी बेंच केस जी बुधणी कई। बिन सरकारी खातन पारां कमेंट दाख़िल न करण ते अदालत पारां कावड़ जो इज़हार कयो वियो। कमेंट दाख़िल करण लाइ आख़िरी मोहलत ॾिनी वई आहे ऐं चयो वियो त पंहिंजो क़िबलो दुरुस्त कयो। अदालती हुकुम बावजूद कमेंट दाख़िल न आहिनि थिया। अदालत में डिप्टी कमिश्नर जा नुमाइंदा वास्तेदार ऐं ॿिन्ही धुरनि जा जेके वकील आहिनि, आचर गबोल, रुखसार जुणेजो, उबैदुल्ला मलाणो, महफूज़ अहवान ऐं महबूब वसाण, अतर अबड़ो, बदर मेमन, एडिशनल एडवोकेट जनरल सिंध अली रज़ा बलोच पेश थिया। ग्रेड 1 खां 4 ताईं उम्मीदवारनि खे नौकरियूं न मिलण खिलाफ धार धार दरख्वास्तनि दाख़िल करायूं वयूं हुयूं। वकील जो चवणो हो त सुप्रीम कोर्ट पिणु ग्रेड 1 खां 4 ताईं मुलाज़िमनि खे नौकरी ॾियण लाइ तयार केस हाई कोर्ट खे वापसि कंदे 2 महीननि अंदरि उकलाइण जो हुकुम ॾिनो हो। डिप्टी कमिश्नर ऐं लाॻापियल खातनि जा ऑफिसर अदालत में जवाब दाख़िल करण बदिरां मोहलत वठी रहिया आहिनि। अदालत 2 सरकारी खातनि जे जवाब दाख़िल करण लाइ मोहलत ॾींदे 26 नवंबर ताईं ॿुधणी मुलतवी करे छॾी। जी इनायत अपडेट कागा करण जे लाइ अव्हां जी महिरबानी।